बैठ दो। जोहार छत्तीसगढ़। आज हमन ह दंतेला मूवी देखे बर आ रहेन ना। पिछला 4 तारीख के अउ आ रहेन दो तीन साथी मन, लेकिन अतका जबरदस्त मूवी लगे रहिसे, सोशल मीडिया के माध्यम से बढ़िया प्रचार प्रसार भी करे हन और आज आए हन साथी मन के साथ देखे बर। तो भैया मन से बढ़िया यहाँ के फिल्म के जो डायरेक्टर हे, हीरो हे, विलन हे, हीरोइन हे, सबसे मुलाकात होइस, बहुत ही खुशी महसूस होवत हे। और मैं आह्वान करत हूँ जतका भाई बहनी हे पूरा सर्व समाज से कि ये दंतेला मूवी जो है बहुत ही जबरदस्त बनाए गए हे। तो आप मन ह हमर छत्तीसगढ़िया कलाकार मन ला आगे बढ़ाओ और देखो ज़्यादा से ज़्यादा। और ये जो वीडियो ला सोशल मीडिया में बगराओ, चाहे फेसबुक हो, व्हाट्सएप हो, चाहे यूट्यूब हो, जोन भी सोशल मीडिया के प्लेटफॉर्म में बढ़ाओ और जोन हमर कलाकार मन ला बिल्कुल सपोर्ट करा। और जानबो हमर भैया मन से, जोन डायरेक्टर जी हे और हीरो मन से, दो तीन शब्द हम सुनना चाहत हन भैया मन ये के। बहुत बड़ा बात है कि जैसे मॉल वाले मन बोलते हैं ना कि गुरुवार जैसे दिन में और दिन वाले शो में अपन समय निकाल के आके मूवी देखना हो, कोई कोई मन दोबारा देखथे, बहुत बड़ा बात है हमर मन बर। जैसे मॉल के प्रशासन तो यहाँ पर बोलते हैं कि भैया बहुत कम मन दिखथे मॉल में, तो मैं तो ये दिखाना चाहता हूँ कि जम्मो मॉल में बाकी मन के मूवी भयंकर चलत हे, मतलब शो वाइज, और एको ऑडियंस नहीं है हिंदी सिनेमा में। और ले दे के जो हमन में एक शो मिलथे ना, वहाँ पर जब यहाँ पर देख सकत हन, यहाँ पर वो पूरा ऑडियंस दंतेला के है। और तो मोला बतात वक्त बहुत दुख होथे कि काली ना तो यहाँ पर जीरो शो है। ऐसे बहुत सारा जगह है जहाँ पर ऑडियंस है और खासकर वीकेंड में तो सबसे ज़्यादा ऑडियंस रहिथे। दोनों वीकेंड के हमर मन के जो है वो हर बार हाउसफुल है दोनों वीकेंड में। तो हमन निवेदन करत हन मॉल प्रशासन में, भाई कम से कम एक शो तो दो, काबर कि लोग बाग मन जब चाहते हैं और ऑडियंस का रिस्पॉन्स अच्छा है तो वो तो उम्मीद भी है कि एक एक शो और मिलना चाहिए वीकेंड में, ताकि हमन परफॉर्म तो कर सकें, तो छत्तीसगढ़ी सिनेमा और दंतेला पर अच्छा हो जाए। और हमर संग में हवय ये पिक्चर के हीरो काली और भैरव, ओकर से दो शब्द हम जानना चाहत हन, सुनना चाहत हन। जोहार, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी के हमेशा जय हो। नवा नवा कलाकार, नवा नवा पहुंदा मन ला ना घर दुआर तक नहीं मिले। परिवार मन बैठे रहिथे, ऐसे सपना देखे, जेन दिन हिट होही, ओ दिन देखबो। काल के हो गए, 3 साल, 4 साल हो गए, एको पिक्चर हिट नहीं होवत हे, काय बनही? मैं तो ज़्यादा कुछ बोल नहीं सकूँ। लोग बाग मन बहुत मैसेज और डीएम करत हे कि भैया वो कति नहीं लगे हे, ये कति नहीं लगे। पिक्चर देखे जाए बर करत हे, पर सिंगल थिएटर में कहीं लगबेच नहीं करत हे। मॉल के धुन सिंगल थिएटर के धुन प्रोडक्शन हाउस, एकर जिम्मेदार कोन हे, मैं नहीं जानंव। मैं कलाकार हूँ, उम्दा कलाकार हूँ, पढ़ लिख के सीख के आए हूँ। नौसिखिया नो हों, खेत वेत बेच के भैया मोला हीरो बना दे बर। आप मन ला गुहार हे कि सच्चा कलाकार जेन 24 घंटा सिर्फ एक्टिंग करत हे, ओकर पिक्चर ला देखे जावा, ओकर सपना जुड़े हे बहुत कुछ। और भैया मन के माध्यम से बस मैं ये मैसेज आप मन ला पहुँचाना चाहता हूँ कि आज नहीं कल नहीं, एक दिन का इतिहास लिखाई जाए। जय जय जय। और हमर साथ अउ कलाकार हे फिल्म के हीरोइन, ओकरो मन से दो दो शब्द हम सुनना चाहत हन। सबसे पहले तो सबला बहुत बहुत धन्यवाद। जतेक भी हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे, जो हमन ला बहुत समर्थन करत हे शुरू से आखिरी तक, ओकरे दम पर आज हमन सबसे लड़ पात हन कि अच्छा पिक्चर हे तो आप मन देखो, और सब मन देख के तारीफ करत हे, तो ये हम एकर ले बड़े बात कुछ हो नहीं सके भैया। तो जैसे आप मन अभी तक समर्थन बनाए रखे हो, आगे भी बनाए रखो। और जतेक भी मनखे मन ये वीडियो ला देखत हे चैनल के माध्यम से, ओमन ला बोलूँ कि एक बार आप ट्रेलर टीजर ला तो देखो, फिर ओकर बाद आप मन डिसाइड करो कि आप मन ला पिक्चर देखना है कि नहीं है। तो बहुत मेहनत से बनाए हन, कोशिश करे हन कि छत्तीसगढ़ी ला अच्छा सिनेमा परोसन। तो बस आहू झारा झारा नेवता है, जब तक लगे है तब तक आप मन जल्दी जल्दी आके देख लेवो, ताकि आपके आए ले ना हमन अउ हिम्मत करके बाकी टॉकीज वाला मन ला बोल पाबो कि हमर पिक्चर चलत है तो आप मन ला निकाले के कोई अधिकार नहीं है। तो जैसे कि सर भी बताइस कि बहुत सारा फिल्म लगे है, क्योंकि आप मन जानते हो कौन कौन से पिक्चर लगे हैं। और यहाँ पर आप थोड़ा पीछे ले जाओ वीडियो ला, तो ये जत्तेक मन खड़े हैं सब दंतेला ला देखे बर आए हैं। तो छत्तीसगढ़ी पिक्चर ला देख के हमर छत्तीसगढ़ ला सपोर्ट करो, छत्तीसगढ़िया कलाकार मन ला सपोर्ट करो। तो बस यही बोलूँ कि निवेदन है, आग्रह है कि पिक्चर देखे बर जरूर आओ। अउ हमर संग में दंतेला फिल्म के जेन हीरोइन कथन हमन, हमर संग में लक्ष्मी हे, ओकरो से हम छत्तीसगढ़िया भाई बहनी मन बर संदेश, दो शब्द। जैसे कि आप सबको पता है, मैं खुद छत्तीसगढ़िया नहीं हूँ, पर ये फिल्म इतनी अच्छी बनी है, इसकी स्टोरी इतनी अच्छी है कि मैं बाहर से आके यहाँ काम कर रही हूँ। तो आप लोग तो छत्तीसगढ़िया हो, इतना दिल से छत्तीसगढ़ को प्यार प्यार करते हो तो उतने ही दिल से हमारी इस फिल्म को भी प्यार दो, क्योंकि उतना ज़रूरत है। और अगर आप लोग सपोर्ट नहीं करेंगे तो और कौन करेगा? तो मुझे ऐसा लगता है कि जितना हो सके उतना डिमांड कीजिए, ताकि पीवीआर वाले भी इस मूवी को हटा नहीं सके। जितना आप लोग इसे मांगेंगे, इसे चाहेंगे, कोई नहीं रोक सकता। कोई, मतलब, मुंबई वाले, कोई बड़े अथॉरिटी, कोई नहीं रोक सकता हमारी मूवी को यहाँ पे लगने से। तो प्लीज़ आइए और जितना हो सके उतना प्यार दीजिए। दंतेला फिल्म के जम्मो कलाकार ला वादा करत हन, जहाँ भी सहयोग के जरूरत होही, रायपुर जिला नहीं, पूरा छत्तीसगढ़ में हमर टीम तैयार रही। और हमर साथ में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला अध्यक्ष अजय भैया हे, कुछ संदेश देना चाहत। जोहार छत्तीसगढ़। जैसे कि आज the Kashmir files करके पिक्चर रहिसे त पूरा भारत एक होइसे देखे बर, ओकर बाद बंगाल फाइल्स के पिक्चर रहिसे त पूरा वो देखे बर भारतीय जनता पार्टी और सब पार्टी एक होइसे। वैसने जब दंतेला पिक्चर है तो सब छत्तीसगढ़िया मन ला एक होए के समय आ गे हे। छत्तीसगढ़ में रहने वाला जितना भी छत्तीसगढ़िया है, वो एक होके एक बार जरूर दंतेला पिक्चर ला देखव। हमर छत्तीसगढ़िया कलाकार के मान सम्मान और ओकर मन के स्वाभिमान के लिए एक बार एक होना बहुत जरूरी है। सर्व समाज से मैं अनुरोध करत हूँ कि एक बार जरूर आओ और दंतेला पिक्चर ला देखव। ये कुछ नया है और हमर छत्तीसगढ़ में कुछ नया ट्रेंड स्थापित करना चाहत हे। जोहार छत्तीसगढ़। अउ अद्भुत कलाकार जेन छह से सात आठ रोल करे हे, तो ओकर से हम छत्तीसगढ़िया भाई बहनी मन बर संदेश लेना चाहत हन। सब झन ला राम राम, जोहार, प्रणाम और दिल में लगे और आप सबके मया दुलार मिलत हे और सब झन जाओ देखे बर, काबर कि जेमन बोलथे कि अलग फिल्म बनाओ, तो ये प्रयास है अलग फिल्म बनाए के और बहुत मेहनत लगे है, लगभग 2.5 साल के मेहनत है और सब दिन रात लगे है। हमारे डायरेक्टर साहब सबसे ज़्यादा जो अपन पूरा जीवन देते हैं ये फिल्म ला, बहुत स्टोरी में भी और मेकिंग में भी, ओकर बाद ओकर पोस्ट प्रोडक्शन में भी और अभी भी लगातार फिल्म ला बहुत ज़्यादा सपोर्ट के जरूरत है। और आप सब झन मन आओ, जितना भी सिनेमा घर में है ओकर लिस्ट हमन स्टोरी के माध्यम से या व्हाट्सएप के माध्यम से आप मन तक पहुँचात हन, तो जहाँ भी लगे तो जरूर आपके अपन कीमती समय निकाल के ये फिल्म ला जरूर देखें और खूब सारे मया दुलार आशीर्वाद दें।